अरे निरहू भाई बगैली रूस घरवा में जाके गईली सूद तले ओकरा नैहर के गदहाया आवेला ओकरा के जगह जी माता बहन लोग आवेला अरे ऊंची ऊंची कोठावा उठाइए ब्रह्मा जी हो अरिया बरिया लाई फूला के लावा भाई सिया राम क्या भजो वही फूला बारिया में अली हजमिनिया फुहरो वही फूला बारिया में अली सुरदेवा ठाकुर वो अब तूर ले ली राउर फूला के नावा धावाला धूपला गईनी अभिषेक रसिया का कोई नहीं अरे सूरदेवा अब हम तूरब तोहर हो फूला के नावा देखिए मैं चटनी हम न की गाँव जौन हमन के घरे होला तोहन गाँव तनी अरे वो हंसतो बानी ई हमनी के माई दादी गौले बाड़ी से ये बरा ना ये बरा तो लड़की अंग्रेजी में गाओ तारी से कैसे तम तम तारा रा रा हजमू मार दिया छारा रा रा ये बरा गाओ तारी से यही सन सीढ़िया में गौले बानी अरे रीमा जी मा देवा बारी सी गई पंचर साउंड वो के तरफ से पंचर बोतल बड़ी 10 रुपया भगवान से निवेदन करे जे हे भगवान उनकर भाकनाइज के बंद करो सोल्डिंग का सोल्डिंग अरे रीमा जी मा देवा बारी सी अब आंगना में लाग गई एगो बाबू के तरफ से गाड़ी पे स्नेह मिलल गोपाल गाड़ी पर बाबू हमार सबे राजा बन के राज करो क्षेत्र में सबे विकास करो पंकज ड्राइवर साहब दिल बनी बाबू के शुभकामना तल धावाला धूपला सूरदेवा धावाला धूपला कहली सूरदेवा भाई वो तले गोड़ावा गईले पीछा धावाला धूपला गईले विजेंद्र रसिया सूरज देवा ठाकुर बकली हाले छाई रे माला धीरे धीरे हजामिन केने लागल बच्चों अरे आजारा टोले पाजारा टोले अब कावाला गोदरिया लागल छोट रे माला धीरे धीरे तो सूर्यदेव ठाकुर बोका कहली का ए गिरी बाबा अरे नाचो टाया जर में नाचो पाजर में तो केने बचोट केने उनका रोशन चौकी में लाग गई छोट रे बाला
धीरे धीरे ओकरा भोकुरी में लाग गईल चोट रे माना धीरे उनका मन रखनी में लाग गईल चोट रे ओ बड़ा के गाड़ी हो धीरे धीरे हजामिन के चोट लागल बा उनकरा पौड़ू किया में लाग गईल चोट रे माना धीरे धीरे उनकरा नाथा में लाग गई चोट रे माना हसतिया धीरे मौगियो हंसतिया मर्दो हंसता आहा जानता नहीं रहुआ लोग का मदद से ही बियाह हो गई हो हालांकि इस समय में बियाह ही ना हुई यही एगो मर्द यही उम्र में बियाह कैलो आहा अतले ओकर बीजा आ गई अरब से अच्छा अब कहते जे सुन तारू अरब हम जाता नहीं बीजा आ गई बा तो मौगी कहते ये समय में रहुआ बियाह करनी चल जाता नहीं छोड़ के अब क दिन रहुआ जिए के बा जौने उठावना पी लेती मर्दा करस के हम जाए बहुत दिन हो गए फार्म भर ले अब ना घर माई भी है ना बहन भी है ना पड़ीदार ना छोट भाई हजाम तो चल गए और मौगी अकेले घर में भी कहते बाप रे आज मैं चलिए गए कहाँ रही रे तो अपना माई के लगे फोन कर से माई ऐसा हजाम से बियाह कैले बड़े सूरज देवआ से एकरा घर में केहू नहीं को अकेले हम ही बानी तो ओकर माई को के बबनी अब का करू बूढ़े पर दिन काटे के बाद एगो एगो पाठी भेजा तनी पोस आ ओकरे पर दिन बिता दे एगो पाठी भेज देता नहीं ओकरे के पतई उतई खिया के वही में दिन महटिया लिए अब पाठी लेके हजमिनिया पोसे लागल आ तले उहो अपन सौहर खोजे लागल अब सूर्यदेव भाई को कली जे रे आज मैं चल गई अरब आई मलछिनी आई हो मिजाज बना ले अब हम कहाँ जाई रे तब हिंसारा कोई खोजे खाती ओकरा डॉक्टर के तले चौरत रहे खेत में कहते ए डाटा है तब होता तो हजमिनिया को इहो नतिया अरबे रहे लगा उ नाती सूंघ के चलिए कैले इहो नतिया सूंघ के जाइए रहल बा हसन की ना इहे त जाने के बा ओकरे स्केल से करे के पड़ी तोहरो के गरिया तोहरो के माइक वाला तहर नाव का हो नीरहू सुन नीरहू कला एक और दिनेश लालवा नीरहू हो तू नीरहू ना हो तोहरे सन एगो मर्द तेरे को बियाह कैलस आ गाँव में जमाए लगल आ गई मोर नौवे नार आ गई मोर नौवे नार हर साल करतनी हर साल छोड़तनी तो मौगी कहता ए नीरहू नवे को पर फूल तारा लेकर तेरहू हमार तेरा हवा तू हुआ का नाम नीरहू है ना नीरहू भाई बगैली रूस रूस बनी कि ना जो जी अरे नीरहू भाई बगैली रूस रूस घरवा में जाके गैली सूत तले ओकरा नैहर के गदहाया आवेला ओकरा के जगह अब यहाँ के छोरिया देखो यहाँ के कहते हैं बाबा आजमा हमरा से आगे जा रहा बा हमार का ने की कराओ अभी 2 मिनट
2 मिनट के बाद चल जाए